आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ
ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ओमादित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः।
आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ
आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय विद्महे दिवकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ सूर्याय